नमस्कार, स्वागत बा आप सभी के आज के ताज़ा खबर के इ नया एपिसोड में। तो सबसे पहला खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर गाना पानी पानी गाना आज रिलीज़ होके वाला बा 11 बजे। साथ में एगो थोड़ा सा झंझट भी कल शाम के आगे रहे। स्पीड रिकॉर्ड्स कंपनी टेढ़ी है पर मेरी है गाना रिलीज डेट के अनाउंसमेंट कर देले रहे, जो कि खुद खेसारी लाल यादव जी के ही बा। लेकिन अब सब कुछ सेट बा, आज वो वीडियो के रिलीज ना कल जाई। आज सिर्फ और सिर्फ हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना पानी पानी ही रिलीज हुई और कोनो गाना रिलीज ना हुई। सारा बातचीत हो चुकल बा, टेंशन के कोनो बात ना बा। दूसरा खबर बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव और उनकर भाई प्रवेश लाल यादव के फिल्म घूंघट में घोटाला 2 के बारे में। जी हाँ, जो कि फुल मूवी आप सबके बीच में अब टेलीविज़न पर चले वाला बाड़ी परसों। जी हाँ, यानी कि 11 तारीख के शाम के 7 बजे। जी हाँ, भोजपुरी सिनेमा टीवी चैनल बा पर ही चली, जोना में प्रवेश लाल यादव, निरहुआ जी और साथ में और भी बहुत सारा अदाकार आप लोगन के नजर आई। भरपूर मनोरंजन वाला ही फिल्म बा, जरूर देखम। दूसरा पार्ट बा, पहला पार्ट सुपरहिट रहे। तीसरा खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर गाना तू निकला छुपा रिश्तम के ऑफिशियल रिलीज डेट आ चुकल बा। पावर स्टार पवन सिंह जी के ई गाना टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर 10 तारीख यानी कि बिहान ही रिलीज कल जाई। तो आप लोग तैयार रहम टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। जी हाँ, बहुत ही प्यारा एक टीजर 2 रिलीज भे रहे। हमें तो बहुत पसंद आएला। आप लोगन के कैसा लगन कमेंट बॉक्स में बताएं। बाकी फुल वीडियो देखल जाई तब आनंद लिहल जाई। चौथा खबर बा भोजपुरी गायक प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही प्यारा फिल्म के ऑफिशियल फर्स्ट लुक रिलीज हो चुकल बा, जोना फिल्म के नाम बा तू निकला छुपा रुस्तम। जी हाँ, तू निकला छुपा रुस्तम, जोन फिल्म आप लोगन के अभी ट्रेलर देखे के मिले। जी हाँ, 10 तारीख के एक ट्रेलर रिलीज होके वाला बा शाम 6 बजे आदि शक्ति एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर, जोना में प्रमोद प्रेमी के साथ है पूनम दुबे जी मेन एक्ट्रेस बड़े, निर्माता ब्रजेश कुमार सिंह बड़े, निर्देशक अजय कुमार झा बड़े। तैयार रही बिहान शाम के 6 बजे। पांचवा खबर बा भोजपुरी गायक राकेश मिश्रा जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना आज रिलीज भइल बा वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर। जी हाँ, जौना गाना के नाम बा कंट्रोल करा राजा जी। आज करीब 7:15 बजे गाना रिलीज भइल बा। अरुण बिहारी गाने के लिखले बाड़े, प्रियांशु सिंह म्यूजिक देले बाड़े और फुल वीडियो सॉन्ग रिलीज भइल बा। आप लोग जाके देख सकतानी ई गाना के वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर राकेश मिश्रा जी के आवाज़ में। आठा खबर बा भोजपुरी इंडस्ट्री के 2 गो ऐसन बॉय के बारे में, जिनकर आज जन्मदिन बा। पहला प्रदीप पांडे चिंटू जी, जिनकर आज जन्मदिन बा, और दूसरा बड़े बद्री झा, जो कि सारे गामा हम भोजपुरी के मैनेजर बड़े। तो दोनों आदमी के हमरा तरफ से भोजपुरी इंडस्ट्री के तरफ से जन्मदिन के ढेर सारा शुभकामना। यही तरीका से तरक्की करी और पूरा भोजपुरी इंडस्ट्री के हिला के रख दी और नया नया रिकॉर्ड बनाई। सातवां खबर बा भोजपुरी गायक प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में, जिनकर एगो नया गाना रिलीज भइल बा। आज सुबह सुबह उनकर आपन चैनल प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पर गाना के नाम बा जान चल अइहा भोरे में। जी हाँ, प्रमोद प्रेमी जी के ई गाना के गीत लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी, संगीत दिले बाड़े आर्य शर्मा जी, और जाके आप लोग सुन सकतानी। फुल सॉन्ग रिलीज हो चुकल बा प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर। आठवां खबर बा भोजपुरी गायिका शिल्पी राज के बारे में, जो कि विनय पांडे के साथ मिलके एगो गाना के, जो कि सुपर हिट गाना रहे, ओकर पार्ट निकाले वाली 2। जी हाँ, बुलेट पर जी जा ई गाना आप लोग सुन लियो। ओकरे दूसरा पार्ट आ रहल बा और ओकरे ऑफिशियल पोस्टर भी आप लोग सामने देख सकतानी स्क्रीन पर। एकर दूसरा पार्ट आप लोगन के बहुत जल्द सुने के मिली, जोना कि विनय पांडे और शिल्पी राज मिलके गौले बाड़ी। 9वां खबर बा भोजपुरी फिल्म विवाह 2 के बारे में, जोना के एगो बहुत ही शानदार वीडियो रिलीज भइल बा, जोना वीडियो गाना के नाम बा मौसमी नियन। जी हाँ, मौसमी नियन खट्टा मीठा। ई फुल वीडियो रिलीज हो चुकल बा। आज 3:45 के ई वीडियो बा, जो कि 2 घंटा पहले रिलीज भइल बा। प्रियंका सिंह ई गाना के गौले बड़ी। वीडियो में आप लोगन के शहर आप साजी नजर आई हैं दुल्हन के रोल में, जो कि फिल्म में दुल्हन बनल बड़ी। तो ये अपडेट रहे, देखी और जाके बताइए आप लोगन को कैसा लागल। हम मिलम आप लोगन के एगो नया खबर में। जय भोजपुरी, प्रणाम।